पनीर ओतलेलें दूध केन्नाच बुरूंक मेवचें ना वाऱ्यार उबलोलो कापूस एकाच जाग्यार रावचो ना आदल्यांनी काडल्या ते दीस आमकां काडूंक जावचें ना काल गेल्लो तो दीस सोदल्यार तो दीस आयज आमकां येवचो ना बिश्टे पांयांनी भोंवली आमचो शापाय शामाय आतां पोसऱ्यार वचोंक भुरग्यांक मोटरसायकल जाय हातीन मोबायल दिनात तर कॉलेजीक त्या उजो लाय वसलेत वायट सुयान काबार गाराची सोवस काय आतांच्या तेंपार कित्याक मनशाक हार्ट एटॅक येता कॅन्सर आल्सर गिन्सां भाशेची दुयेंसां जाता आतां वयता तुंय आयकोंक येता सगल्यांकूच डायबिटीस पुता आमचे कुडीक एक्सरसायज ना देखून आमी दुयेंस मागोन घेता आमी आदी बांयचेर वचोन ओडून उदक काडटाली कितलोच रोप फातराचेर दाडान आमी धुयताली फातरीचेर मसालो घालून आलोन मसालो वांट्टाली हाकाच लागून दुयेंसां नासतना पोरजा खुशाल जियेताली बांयचें उदक काडिनान कित्याक पांयक लायला मोटोर मसालो फातरीचेर वांटिनान कित्याक हाडून दवरला मिक्सर रोप फातराचेर धुयना कोण वॉशिंग मिशीन आसा भितर हाकाच लागून आमकां दुयेंसां जावन दुडू खाता दोतोर देवान दोन पांये दिल्यात ते पांयांनी चलोन दाखय देवान दोन हात दिल्यात दोनूय हात तुजे गोडोय कानान आयकोन दोळ्यांनी पडोय तोंड दिलां तोंडान उलय ना तर तुजे कुडीक दुयेंसाची लागतली वाडोय संवसारान बरें कर आनी वत देवाक भेटोय